एबीसी हॅलो की तुम्ही आज ठरी आम्हाला रस्ते कर पे अटकीच्या अच्छा जीवन को नहीं कैसे तो बजा जानिशा जानिशा मुकी का कुमारी मो तामाने कथाटा एते दूर गलानी हाँ अले कहबी कहबी तो तमे के तेबे मन दे सुन कौना अले अंजलि नाम तुम्हारी कलिंगर घर सेनापति अन्ना अटंती तुम प्यार हे भगवान ए तुम्हें जने विदेशी है कि मोर संपूर्ण परिचय तुम्हें जायला किमिती अच्छा की तुम्ही अवधन कोण पैसा सत्वा की तुम्ही अरे अंजलि से कथा कहवा पाई तो मु एते दूर चली आसी तामाने तमे मो परिचय शुणा चाहूछ अंजलि हाँ तेबे ठीक अच्छी मो परिचयटा संक्षेप कहीदे अरे मु हेउछि एही कलिंग अधीश्वर महाराजा महाराजा आदर्श सामंतराय एकमात्र अलियल पुत्र आउ मो ना हेउछि सिद्धार्थ इमा आपण थैली आम जुबर छिबी हेलो हिली मोदे तुमको ए राज्यरी केवी भी देखिनी अले देखिब अबा केमिति मु परा मो गुरुकुल शिक्षा समाप्ति आज बा घर को फेरी हेले अंजलि फेरी तो फेरी हेले मु तुमको कथाटे कहबी बोली मो राजवास को न जाई तुम पछे पछे चली आसी कौना अले हाँ से कथा तो कहबी निश्चय हेले से कथा शुणी सारा पर तमें मत खराब भाईबनी तो नहीं ना मुझे जमा भी भाई सतरे भाईबनी अंजलि हाँ तबे ठीक अच्छी लो तमें जो कह मुझे कथाटी निश्चय कहीदे आले आ से कथाटी हूँ अंजलि तो अखिर कजला आले करुछि पागल अंजलि आउ गोटे कथा जानिछ काढ़िया चोरी करी नेलु मो मन ना बहुना हेलो मो जीवने आसी गलु प्रिया तते अभिनंदन आले अंजलि तो अखिर काजल करुछि पागल चोरी करी नेलु मो मन मो जीवने आसी गलु प्रिया तते जीवने आसी गलु प्रिया तते अभिनंदन मो जीवने आसी गलु प्रिया तते अभिनंदन
ତମେ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ ପ୍ରିୟା ତୁମକୁ ମୁଁ ଯେଉଁ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଦେଖିଛି ଏଇ ମୋ ମନ ମନ୍ଦିରରେ ତୁମକୁ କ'ଣ ଭାବିକି ରଖିଛି ଜାଣିଛ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ଆଲେ ତମେ ନା ମୋ ପାଇଁ କଥା କୁହ କଣ୍ଢେଇ ମୋ କଥା ପଦେ କୁହଲୋ କଥା ପଦେ କୁହ ଏ ଫଗୁରେ ବୋହିବୁ ସଜା ହେଇ ରୁହାଲୋ ସଜା ହେଇ ରୁହା କଥା କୁହ କଣ୍ଢେଇ ମୋ କଥା ପଦେ କୁହଲୋ କଥା ପଦେ କୁହ ଏ ଫଗୁରେ ବୋହିବୁ ସଜା ହେଇ ରୁହାଲୋ ସଜା ହେଇ ରୁହା ସେଥିରେ ସିନ୍ଦୁର ହେବ ମୋ ନାରୀ ପୁଷ୍ପ ଝର ଲିଖନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନ ତୋ ଆଖିର ଗଜଳ କରୁଛି ପାଗଳ ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନ लो रूपसी प्राणप्रिया मोर तोर से कुहुक चाहनी ए मो हृदय एक स्वतंत्र स्थान पाई सारी तुमर से हरिणी परी आखिर प्रेम बाण मु संपूर्ण रूप से आघात प्राप्त होइछि सतरे तुमको देखिला क्षण ए मो अंग प्रत्यंग सिंहरण खेली जाइछि हे मो मनर मानसी हेबु कितु ए मो हृदय रानी हे चुपराज ये सब तुम कौन खोज देख तुम्हें आकशैली आम माटी आम दुई आम चुली जलुची तुम्हें आमर देवता सहित सामान तुम सहित एमती प्रेम संपर्क के भी संभव नुहे देख भल हे तुम्हें मो कथा मान तुम एठार चली जाओ अरे अंजलि देख लो तुम जो आकाश और माटीर कथा कहल ताहा ताहा केवल कथार शोभा पाए वास्तविक एमती किसी ना अंजलि आउ गोटे कथा शुणी रख प्रेमर प्रस्ताव नहीं आसी जे पर्यंत तुम से प्रस्ताव राजी न होइछ मु एठारु जमा जीविनी ए केमिति न जीवा मो मत तुमको देखी देविनी अच्छा ताहले देखिबा तुम ठीक अच्छी हाँ मन मान आहे रसिका अरे रसिका कहूछ पुणी मना मानिबा कहूछ कौ कथा मानिबी कौ कथा मानिबा हाँ तो मेरा जा आमे सेवा का आले कहली पड़ा सेमिति किछि नहीं तुम मो कथा गुटिके भल भाव बुझिया ପାଇଁ चेष्टा कर वृथा चिंता छड़ा आहे जो बाराजा एहा प्रेमानो हे कालंका आले
केवल प्रेम आ प्रेम केबेले कलंक होई पारे ना ए हां मन माना हे रसिका तुम राजा में सेवका चिता चिंता चढ़ा आए जो बढ़ जा यह प्रेमानो है कारंगा चिता चिंता चढ़ा आए जो बढ़ जा यह प्रेमानो है कारंगा मन माना हे रसिका तुम राजा में सेवका चिता चिंता चढ़ा आए जो बढ़ जा यह प्रेमानो है कारंगा चिता चढ़ा आए जो बढ़ जा यह प्रेमानो है कारंगा ଦେଖୁଛୁ ବିରାଜ ତମେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ତମ ଭିତରେ ବହୁତ ପାର୍ଥକ୍ୟ ଅଛି ଆରେ କହିଲି ପରା ପ୍ରେମରେ କୌଣସି ପାର୍ଥକ୍ୟ ନାହିଁ କି ପାତାଳ ଅନ୍ତର ବୋଲି ଏମିତି କିଛି ନାହିଁ ବରଂ ତମେ ମୋ କଥାକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର ଏ ହଁ ତୁମେ ଚନ୍ଦା ମେ ବାମନା କେମିତି ହବ ଆମ ପ୍ରେମ ତୁମେ ଚନ୍ଦା ମେ ବାମନା କେମିତି ହବ ଆମ ପ୍ରେମ ସହିବ ତୁମ ସପନା ସହିବ ତୁମ ସପନା ଏକେ ପୁଷ୍ପ ଧ୍ୱଜ ଆଇ ଯୋ ବାଲ ଯା ଏହା ପ୍ରେମାנו ହେ କାରଙ୍ଗା ଏକେ ପୁଷ୍ପ ଧ୍ୱଜ ଆଇ ଯୋ ବାଲ ଯା ଏହା ପ୍ରେମାנו ହେ କାରଙ୍ଗା तुम पागल चीचा ସେଥିରେ ମୁଁ ତୁମକୁ ମନା କରୁଛି କାହିଁକି ମୋତେ ବାଧ୍ୟ କରୁଛ କହିଲି ପୁରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ପାରିବିନି ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ କ'ଣ ତାମାନେ ଏହା କ'ଣ ତୁମର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଅଞ୍ଜଳି ହଁ ଏହା ମୋ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ତେବେ ଠିକ ଅଛି ଅଞ୍ଜଳି ତମେ ମଧ୍ୟ ଶୁଣି ରଖ ମୁଁ ଜଣେ ରାଜପୁତ୍ର ଆଉ ମୁଁ ଯଦି ଚାହିଁବି ତମ ପରିକା ଲକ୍ଷ ସୁନ୍ଦରୀକୁ ଏଇ ମୋ ପାଦ ତଳେ ଦାସୀ ଖଣ୍ଡେଇବାର ସାମର୍ଥ୍ୟ ରଖେ ବାକି ରହିଲା ଘିଅ ଯଦି ସିଧା ଅଙ୍ଗୁଳିରେ ନ ବାହାରେ ତାହେଲେ ତାକୁ କେମିତି ବାହାର କରାଯାଏ ତାହା ଏ ଯୁବରାଜ ସିଦ୍ଧାର୍ଥ ସାମନ୍ତରାୟକୁ ବେଶ ଭାବେ ଜଣା ମାନେ ନାହିଁ ଯେ ତୁ ଯଦି ମୋ କଥାରେ ଭଲ ଭାବରେ ରାଜି ନ ହୋଇଛୁ ତାହେଲେ ମୁଁ ତତେ ବଳାତ୍କାର କରିକି ନିଜ କରିନେବି ଦେଖ ଯୁବରାଜ ଚୌଧୁରୀ ବି ପ୍ରେମ ହୋଇଯାଇନି
কি জনা বালকো বলৎকার কলে সে কেবে নিজের হয়নি প্রেম হচ্ছে দুইটি হৃদয়ের বন্ধন ଯୋଉଟା କି ତା ପାଖେ ନାହିଁ ସତରେ କହିବାକୁ ନା ତମେ ଜଣେ ପୁରୁଷ ନୁହଁ ମାନେ ତମେ ଜଣେ କାହା ପୁରୁଷ ଅଞ୍ଜଳି ତାମାନେ ତୁ ମୋ ପୁରୁଷ ପଣିଆ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତୁ ମତେ ମାନବରୁ ଦାନବ ହେବାକୁ ବାଧ୍ୟ କରିଛୁ ତେବେ ଠିକ ଅଛି ଅଞ୍ଜଳି ଯଦି ଏତେ ତୋର ଇଚ୍ଛା ସେଇ ମୋ ଦାନବ ରୂପ ଦେଖିବାର ତାହେଲେ ଦେଖିଯା ଅଞ୍ଜଳି କେମିତି ମୁଁ ଏଇ ତୋର କଅଁଳ କଅଁଳ ପ୍ରେମ ଫୁଲକୁ ଏଇ ମୋ ଦାନବ ଦାନ୍ତରେ କାମୁଡ଼ି କାମୁଡ଼ି ଲହୁଲହାନ କରିଦେଉଛି ମୋ ପାଖକୁ ଚାଲିଆ ଅଞ୍ଜଳି ମୋ ପାଖକୁ ଚାଲିଆ अवश्य तते चापुड़ा बहुत महंगा पड़ब आज नदरकर जंगल बाघ माति बाघ जिते बेले माति ता शिकारटा को निश्चय रामपुड़ी खाई हाँ अंजलि आज तू आउ मिसी खेलिबा सही जंगल बाघ आउ हरिणीर खेल महांती मौसा अरे संग बाहू जीवराज देखंतु मौसा बारंबार कहवा सत्य मध्य अंजलि मो कथार राजी हेलानी एथर आम पाखरे शेष उपाय हेउछि सीधा सड़क से मानक ऊपर को मारी बसिबा।